गुरां दी सूरत। थोह्ड़ा जोरियै बोलो, थोह्ड़ा जोरियै बोलो। गुरां दी सूरत, रब दी मूरत, रब दा ए सरूप मैनू वेख लैण, ऐ रब दा ए सरूप मैनू, मैनू वेख लैण दे मत्था। ए बूटे बूटे पानी लांदे बूटे, सुखे बूटे हरे बनांदे, सुखे बूटे हरे बनांदे। ए तां माली बन के आया मैनू वेख लैण दे, ए तां माली बन के आया मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुर बन के आया मैनू वेख लैण दे, रब मेरा सतगुर बन के आया मैनू वेख लैण दे। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नव ज्योति जगाने वाला। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नव ज्योति जगाने वाला। हरि नाम यही हरि धाम यही, हरि नाम यही हरि धाम यही, यही जग मंगल की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये सुख करनी, ये दुख हरनी, ये सुख करनी, ये दुख हरनी, श्री मधुसूदन की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है। ये मधुर बोल जग पंथ खोल, सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये मधुर बोल जग पंथ खोल, सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यही घनश्याम यही, श्री राम यही घनश्याम यही, प्रभु की महिमा की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है तारती। बोलो श्री भागवत भगवान की जय, सतगुरुदेव भगवान की। जब कोई नहीं आता, जब कोई नहीं आता, मेरे श्याम आते हैं। मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं। मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं। जब कोई नहीं आता, जब कोई नहीं आता, जोरियै बोलो। मेरे दुख के दिनों में वो द्रौपदी के आए थे ना, जब नैया चलती है, जब नैया चलती है, पतवार नहीं दिखती। जब नैया चलती है, पतवार नहीं दिखती। किसी और की अब मुझको, किसी और की अब मुझको दरकार नहीं होती। दरकार पड़ी जब भी वो दौड़े आते हैं, मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं, मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं। जब कोई नहीं आता, जब कोई नहीं आता, मेरे सतगुरु आते हैं, मेरे दुख के दिनों में वो बड़े, मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते। कोई याद करे उनको, दुख हल्का हो जाए। कोई याद करे उनको, दुख हल्का हो जाए। कोई प्यार करे उनसे, वो उनका हो जाए। कोई प्यार करे उनसे, वो उनका हो जाए। वो बिन बोले दुख को पहचान जाते हैं, मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं, मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं। जब कोई नहीं आता, जब कोई नहीं आता, मेरे सतगुरु आते हैं, मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं, मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं। वो इतना बड़ा होकर दुखियों से प्यार करे, वो इतना बड़ा होकर दुखियों से प्यार करे। चाहे छोटा हो या बड़े, सबको स्वीकार करे। चाहे छोटा हो या बड़े, सबको स्वीकार करे। हम भक्तों का वो कहना मान जाते हैं, मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं, मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं। जब कोई नहीं आता, जब कोई नहीं आता, मेरे सतगुरु आते हैं, मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं, मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं, मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय, लक्ष्मी नारायण भगवान की। ओम। हरि ओम, हरि ओम, हरि ओम नारायण। हरि ओम नारायण, नारायण। हरि ओम नारायण, नारायण। हरि ओम नारायण, नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्, मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। बंसी वपुषित करनाभ नीर दावा, पीताम्बराधरं विमलाब्जरोष्ठता। पूर्णाङ्गो सुन्दरमुखा द्रविन्दनेत्रा कृष्णा परमं तत् किमपि हं न जाने। ॐ शुभ श्री गणेशाय नमः। ॐ श्री परमात्माय नमः। ॐ श्री सरस्वती देवाय नमः। ॐ मुनि वेद व्यासाय नमः। ॐ मुनि शुकदेवाय नमः। ॐ श्री राधे कृष्णाय नमः। ॐ श्री कुलदेवाय नमः। ॐ श्री सतगुरुदेवाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः, सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः, सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। बोलो शंकर भगवान की जय। सर्व संतों की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। मीरा, संतां दे जूठे भांडे मांजदी, नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। मीरा, साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा, संतां दे जूठे भांडे मांजदी। नाले नाले, मांजे ते नाले हरि गुण गाम दे। ओ नाले, मांजे ते नाले हरि गुण गाम दी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले, मांजे ते नाले हरि गुण गाम दी। नाले, मांजे ते नाले हरि गुण गाम दी। राणा बोली ना मारी मैं ते थक गई आं। राणा बोली ना मारी मैं ते थक गई आं। अपने हरि दे रंग विच रंग गई आं। अपने हरि दे रंग विच रंग गई आं। अपने गुरां दे रंग विच रंग गई आं। अपने गुरां दे रंग विच रंग गई आं। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। नाले, मांजे ते नाले हरि गुण गाम दी। नाले, मांजे ते नाले हरि गुण गाम दी। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। राणा बोली ना मारी मैं ते थक गई आं। राणा बोली ना लाई मैं ते थक गई आं। अपने हरि दे रंग विच रंग गई आं। अपने हरि दे रंग विच रंग गई आं। अपने गुरां दे रंग विच रंग गई आं। अपने गुरां दे रंग विच रंग गई आं। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। नाले, मांजे ते नाले हरि गुण गाम दी। नाले, मांजे ते नाले हरि गुण गाम दी। राणा नाग पटारी भेजिया। राणा नाग पटारी भेजिया। राणा नाग पटारी भेजिया। राणा नाग पटारी भेजिया। ओ मीरा हर समझ गल पा लिया। मीरा हर समझ गल पा लिया। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। नाले, मांजे ते नाले हरि गुण गाम दी। नाले, मांजे ते नाले हरि गुण गाम दी। राणा जर प्याला भेजिया। राणा जर प्याला भेजिया। मीरा अमृत समझ के पी लिया। मीरा अमृत समझ जगी पी लेआ। ओ मीरा सदा दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गांवदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गांवदी। राले ना मारी मैं ते थक गईयां। राणा बोले ना लाई मैं ते थक गईयां। अपने हरि दे रंग विच रंग गईयां। अपने हरि दे रंग विच रंग गईयां। मीरा सदा दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गांवदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गांवदी। राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय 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 राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे हरि गोपाल राधे। गोविंद राधे हरि गोपाल राधे। गोविंद राधे हरि गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ कंस गी चिंता बनी, टैंशन बनी। जिसी परमात्मा ने मारना ना, उसी पैह्ले टैंशन देनी। चिंता बंदे गी केईं रोग लाई ओड़दी, केईं बमारियां लाई ओड़दी। चिंता होंदी गै उसलै जिसलै मौत लाग्गै होंदी। ते चिंता होंदी गै उसी ऐ जेह्ड़ा परमात्मा दा चिंतन निं करदा, उसी फिर चिंता सतांदी बड़ी। कंस गी टैंशन होई गेई, चिंता होई गेई कि मिगी मारने आह्ला बला दा। पापी बंदा मरने कोलू बड़ा डरदा। पापी बंदे गी बड़ा डर लगदा मौती कोलू। कैली भला? उन्नै त्यारी निं कीती। पता ऐ कि अग्गें जमदूतें मेरा स्हाब लैना। पर जिस बंदे ने अपने जीवन च अच्छे कर्म कीते दे न, परमात्मा दा भजन कीते दा ऐ, उसी कोई डर निं मरने दा। उसी पता ऐ कि इस कोलू अग्गें मी सैल होई जाना। जेह्ड़ा भजन करदा परमात्मा दा, अच्छे कर्म करदा, ओह्दा देवी देवता बी स्वागत करदे न महाराज। पर फिर बी खरे निं मनुक्ख की निं भजन करा दा, बारी बी ऐ। भजन करने आह्ले दी इत्थै बी टौर ते अग्गें बी टौर। ते जिन्न भजन निं कीता, समझ लैओ कि ओह् बाजी हारी। हरि नाम दे बगैर बाजी हार जाएगा, बाजी हार जाएगा। हरि नाम दे बगैर बाजी हार जाएगा। मैं सना दा हा, कंस ने सारे मंत्री वजीर कट्ठे कीते, सलाह करा दा कि मिगी मारने आह्ला गोकुल कि'यां चली गेआ, इन्नी फौज लाई दी, पैरा पैरा पर सपाही खलैरे दा, गेटें गी ताले मारे दे, ओह् गोकुल कि'यां पुज्जी? रब दी लीला दा कुसै गी निं पता लगदा। एह् जेह्ड़ी दुनिया ना, रब लेई कीड़े मकौड़े जिन्नी ऐ। परमात्मा दा कोई अंत निं ऐ। अस ओह्दे बनाए दे इ'यां कीड़े मकौड़े आं सारे, पर अहंकार बड़ा साढ़े च। अस परमात्मा कन्नै टक्कर लैने आं, ऐ कुछ बी नेईं। कंस दा अभिमान इन्ना बधी गेदा हा कि ओह् रब कन्नै टक्कर लै दा। ते रब कन्नै दुश्मनी निभदी कदें बी। सारे मंत्रियें वजीरें गी पुच्छा दा कि उसी कि'यां मारेआ जाए, कि'यां तुप्पेआ जाए। हुन ब्रज कोई निक्का थोड़े ऐ, ब्रज बिच ते केईं सौ ग्रां। हुन आखेआ जाए कि तुगी मारने आह्ला पंजाब च पला दा, ते पंजाब कोई निक्का थोड़े, केह् पता केह्ड़े ग्रां च पला दा। कि'यां मारेआ जाए? जेह्ड़े कंस दे सलाहकार वजीर हे ना, ओह् केह् सलाह देआ दे? आखा दे, "राजा, अज्ज तू 15 दिनें दे बच्चे सारे गै मारी ओड़ने।" पापी बंदे गी सलाह देने आह्ले बी पापी गै होंदे। तां साढ़े शास्त्र आखदे, परमात्मा नरक देई ओड़ेआ, पर कुसंगत निं दे, भैड़े बंदे दा संग निं दे। सलाह केह् देआ दे? 15 दिनें दे बच्चे सब मारी ओड़ने, उं'दे च ओह् बी होना। हून दस्सो, इन्ने इन्ने बच्चे मारने, किड्डा पाप बधी गेदा होग। 15 दिनें दे बच्चे केह् होंदे? किड्डे पापी लोक हन उसलै, जेह्ड़े बच्चे बी मारी ओड़दे। तां गै भगवान औंदा इस धरती पर भाई। भगवान उसलै औंदा जिसलै धरती माता पर हाहाकार हो। इ'यै ले पापियें दा भार जिसलै इस धरती कोलू नेईं चकोवे ते फिर भगवान औंदा। फिर अपने पवित्र चरणें कन्नै इस धरती गी ओह् तीर्थ बनांदा। जेह्ड़े भगत लोक न, उं'दा कल्याण करदा, उ'नेंगी आनंद सुख दिंदा इस धरती पर आई। कंस आखा दा, "मारी ओड़ने आं, पर मारग कु'न? मारने आह्ला बी कोई चाहिदा।" जेह्ड़ा मारग, उसी मूंह मंगा नाम देना। आखदे, उसलै कंस दी सभा विच इक कंस दी धर्मा दी भैन ह, जिदा नां पूतना। पूतना बड़ी गै पापन। ओह् ञ्याणे दे कलेजे खाई जंदी, केईं ञ्याणे खाई बैठी दी। जे भ्राऽ पापी ते भैन किन्नी कर घट्ट होनी, तुस सोचो। जे भ्राऽ पापी होग ते भैन कोई घट्ट होग? नारायण। आखन लगी, "राजा, तू चिंता निं कर, एह् कम्म तू मिगी सौंपी ओड़, ञ्याणे खाने आह्ला। मी मैंटें च सारे 15 दिन दे ञ्याणे तुप्पी तुप्पियै ते निंगली ओड़ने।" ओह् बच्चें दे कलेजे खंदी। दिक्खो, पैह्ले पैह्ले सुनदे हे कि डैना ने कलेजा कड्ढी लेआ, आखदे हे, "डैना ने साढ़े मुंडे दा कलेजा कड्ढी लेआ।" ते पूतना फिर उस टैम दी कुंभ डैन, बड्डी डैन। इक निक्की निक्कियां डैनां होंदियां, जेह्ड़ियां निक्की डैनां होंदियां, उं'दे कोल इक इक भूत होंदा। ते जेह्ड़ी कुंभ डैन होवे, ओह्दे कोल 12 भूत होंदे। ओह् सारे डैनें दी गुरु बनी दी। केईं डैनां ओह्दे घर कम्म करा दियां होंदियां सिक्खने वास्तै। थुआड़े च ते निं कोई डैन बैठी दी? दिक्ख, दिक्ख, हस्सा दियां। जेह्ड़ियां हस्सा दियां, उ'ऐ डैनां न। नारायण। पर डैन बुड्ढियें गी आखदे, जुआनें गी कोई डैन निं आखदा। सब लोक बुड्ढियें गी डैन आखा दे, क्योंकि उं'दा मूंह बचैरियें दा डरौना जेहा होई गेदा होंदा। सिरा दे बाल चिट्टे, दंद अग्गूं इक गै रेही गेदा होंदा, लोक आखदे, "गेई डैन।" अड़ेआ, कोई चूड़े आह्ले गी डैन की निं आखा दा? खरे ओह् बी सिक्खी आई दी होवे। इ'यां बचैरियें बुड्ढियें गी बदनाम करी ओड़े दा लोकें। जे डैनां कुसै दे मुड़े खंदियां होन, ते सरकार गी इन्नी फौज बनाने दी केह् लोड़ ऐ? फिर ते डैनां गै भर्थी करी लैनी चाहिदी। दिक्खो, जे डैनां, फिर ते इक डैनें दी फौज होनी चाहिदी। केह् लोड़ ऐ इन्ने फौजी बनाइयै? सामने इद्धर बार्डरा पर पंज सत्त डैनां ब्हाली ओड़नियां, जाओ पाकिस्ताना गी खाई ओड़ो। गलत गल्ल। नारायण। अपने दिन माड़े होंदे न ते अस कुसै गी डैन आखने आं। कोई डैन नेईं, कोई डैन नेईं। जिसलै अपने दिन गंदे होन, कोई अपना पापा दा परागा मता आई जाए, ते फिर अस दूए पर शक करने, ओह् डैन। होंदा कोई डैन नेईं, कोई डैन नेईं। सिर्फ दिन अपने माड़े होंदे। ते जिसलै अपने उप्पर दिन माड़े होन चला दे, ग्रैंह् भैड़े होन चला दे, ते फिर घरें च हत्या बी I जंदी। अड़ेआ, अमीरा बंदे दे घर हत्या की निं आई? हत्या सारियां गरीबें दे घर कट्ठियां होंदियां। गरीब गै कैह्ली जाइयै मुंडियां मारदे, अमीर की निं मारदे? दिन माड़े होंदे, अच्छे कर्म करो। अच्छे कर्म करने कन्नै सारियां बलावां नट्ठी जंदियां। पक्की गल्ल ही महाराज, कोई नजर निं लगदी, कोई कुछ निं होंदा। जि'यां जि'यां थुआड़े पुन्न बधदे जाङन, थुआड़े कोलों हर इक गंदियां चीजां नसदियां जानियां। ते पाप करगे ओ ते तुसें गै भूत बनी जाना। पाप गै फिर बंदे गी सतांदे न महाराज। पाप बंदे गी गरीब करी ओड़दे, पाप बंदे गी दुखी करी ओड़दे, और पाप बंदे दा आस्ता आस्ता सत्यानाश करी ओड़दे। पापी बंदा कदें तरक्की नहीं करी सकदा। कंस पाप करदा हा, खोखला होंदा जा रहा। पापी बंदा खोखला होई जंदा। पाप इ'यां फलदा बड़ा। कुसा गी आखने कोलू बेहतर ऐ कि तुस सैल कर्म करो, कोई कक्ख नहीं करग तुस। पूतना खड़ी होई, आखन लगी, "कंस गी चिंता नहीं कर, 15 दिनें दे बच्चे मी सारे तुप्पी तुप्पियै खाई ओड़ने।" राजा बड़ा खुश होया। जा फिर, उसले भगवान गी पंजें दिनें दे होई गेदे हे ते छेमां दिन च भगवान प्रवेश करा दे। यशोदा माता दे घर खूब बधाइयां बज्जा दियां, नाच गान होआ दे। "नंद के घर नंद भयो, जय कन्हैया लाल की। हाथी दीना, घोड़ा दीना, और दीना पाल की।" कोई हाथी दान करा दा, कोई घोड़े दान करा दा, कोई रथ दान करा दा, कोई मक्खन मिश्री दान करा दा। जो जो कुसा कोल ऐ ही सब दान करी ओड़ेआ। बच्चे दे जन्म दिना पर दान करा करो। बच्चे दी लंबी आयु होंदी, ग्रैंह् बच्चे दे दूर होई जंदे। लैना नहीं, उस दिन देना ब्राह्मणें गी दान। एह् चेता रक्ख, जिस दिन बच्चे दा जन्मदिन होवे, उस दिन दान जरूर करना। जे बच्चे दी पढ़ाई तुसें अच्छी चांह्दे ओ जां बच्चे दे ग्रैंह् अच्छे चांह्दे ओ, उस दिन गौशाला च जाइयै ते बच्चे कोलू गवें गी कोई बंडा पुआई ओड़ो, कोई घाऽ पुआई ओड़ो, कोई बरसीन पुआई ओड़ो। सुना दे ओ ना? पर तुसें गी आदत बनी गेदी बच्चे दे जन्मदिना पर लैने दी, तां बच्चा डल होई जंदा। देना लैना नेईं। कृष्ण दा जन्म होया ते सब लोक दान करा दे। पूरा ग्रां गै ब्राह्मणें गी दान करा दा। बस, इक गल्ल होर सुनो, जित्थे दोखी बंदे नेईं रौंह्दे होन, उत्थे भगवान होन। जेह्ड़े दुख करने आह्ले लोक जित्थे नेईं होन, जिस ग्रां दे विच दोखी लोक होन, उत्थे ना भगवान औंदा, ना संत औंदा। ते दोखी बंदा जीवन दे विच कदे तरक्की नहीं करदा। एह् भी सुनी लैओ, दोखी बंदा तरक्की नहीं करी सकदा। सड़ने भुज्जने आह्ला बंदा कदे तरक्की नहीं करदा। ईर्ष्या करने आह्ला बंदा कदे अग्गें नहीं बधदा। सुना दे ओ नेईं? जां सवेरे आह्ले पकौड़ें दा किल्ल चढ़े दा? बड़ियां मौजां बज्जी दियां महाराज। ञ्याणे मी दिक्खा दा, बिटरी गे थुआढ़े ञ्याणे पिंडा दे। ञ्याणे ते मिगी मेद ऐ कि रात पता नहीं कि'यां कड्ढा दे न। सत्ते सवेले गै इत्थै आई गेदे होंदे, भई पता नहीं केह् बंडोई ऐ अज्ज। तां मी आखा दा हा, मी अग्गें करा दा हा गल्ल, महा घर 30-35 ते ञ्याणा बड़ा इत्थै, ञ्याणे कुत्थुं आवा दे? तो मैं सना दा हा, ञ्याणे ते सोचा दे न भई खरे कोई नमां स्कूल खु'ल्ली ऐ। इ'नें ते बेचारें गी एह् सेही होआ दा कि कोई नमां स्कूल खु'ल्ली ऐ, इ'यै लेहा स्कूल खरा ऐ, जित्थै खाने पीने दियां मौजां ते पुच्छने आह्ला कोई निं। जे ते कोई 5-7 दिन होर रेहा ते खरे स्कूल गै छड्डी ओड़न। फ्ही ते बी है। पिच्छे जेही इक प्हाड़ें च स्कूल हा। प्हाड़ी स्कूल जेह्ड़े होंदे, इ'यां होंदे जि'यां टबरां होंदियां, कुल्ले। ते बच्चे जिसलै स्कूल जंदे ते रोंदे जंदे, बुरा हाल होंदा। ते जिस दिन इ'नेंगी छुट्टी होवे ना, उस दिन महाराज इन्ने खुश होंदे कोई स्हाब कि अज्ज छुट्टी ऐ। स्कूल गे ते अजे प्रेयर होआ दी ही, प्रार्थना। पीटी मास्टर बोलेआ, "भई बड़े दुक्खा दी गल्ल ऐ कि थुआड़े हैड मास्टर दी मां मरी गेई ते ञ्याणे टीला मारी ओड़ी, ताड़ी मारी ओड़ी ञ्याणे। भई छुट्टी, भई तुसें छुट्टी होई। भई बड़े दुक्खा दी गल्ल ऐ, थुआड़े हैड मास्टर दी मां मरी गेई, ञ्याणे ताड़ियां मारन लगी पे। छुट्टी, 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 छुट्टी।" इ'यै दौड़ा, एह् निं भई सुनेआ, इ'यै सुनेआ छुट्टी होई। उं'दे लेई ते रोज मास्टरें दियां मावां मरन। उ'नेंगी केह् लग्गा? उ'नें ते छुट्टी कन्नै मतलब ऐ। थोड़े दिनें बाद कुल्ले गी लग्गी अग्ग, स्कूला गी, कुल्ला गेआ फकोई। स्कूल गै फकोई गेआ ते ञ्याणें कुत्थै जाना? फिर प्रार्थना च पीटी मास्टर ने आखेआ कि बड़े दुक्खा दी गल्ल ऐ कि थुआड़ा स्कूल फकोई गेआ। हून तुसेंगी 6 म्हीने दियां छुट्टियां, जिसलै नमां स्कूल बनग ते फिर तुसें औना। जिसलै आखेआ 6 म्हीने दियां छुट्टियां ते ञ्याणे नच्चन लगी पे। शुक्र ऐ भगवान कुतै स्कूल सड़ेआ। एह् थोड़ी चांह्दे न भी अस पढ़चै। 6 म्हीने दियां छुट्टियां पेई गेइयां, सारे नच्चन लगी पे, टप्पन लगी पे। इन्ने चिरै इक बच्चा चुप करियै बैठे दा हा, उदास जेहा। ओह् बाकी आह्ले आखा दे, "बेवकूफा, तुगी खुशी है नी कि स्कूल सड़ी गेआ ते छुट्टियां पेई गेइयां?" आखदा, "तां केह् होआ, स्कूल सड़ी गेआ, मास्टर ते अजें जींदे गै न।" ओह्दी मर्जी ही भई एह् बी सड़ी जंदे ते टैंटा गै मुकदा ऐ, अग्गूं स्कूल लगदा गै नेईं। तां में केईं बारी दिक्खना ना, केइयें घरें जन्ना, जिसलै बच्चें गी स्कूल भेजो, फिर इ'यां बिलन लगी पौंदे, बड़े बुरा हाल होंदा उं'दा। तो उस्सा समें पूतना राक्षसनी अज्ज कृष्ण गी मारने वास्ते जा दी। बड़ा सोह्ना जेहा रूप बनाई लेआ, हत्था गी चूड़ा पाई लेआ, लम्मा हारा झुंड कड्ढी लेआ, बड्डा हारा लैंह्गा पाई लेआ, वृंदावन दा लैंह्गा, 35-37 मीटर दा ओह् लैंह्गा होंदा। बड़ी शैल टौह्र कड्ढियै ते गोकुल दी गलियें च फिरा दी। पंजेबां पाई दियां सनक सनक, ऐ राक्षियानी ही पर लग्गा दी बड़ी शैल। सारे लोक आखा दे खरे कुतै लक्ष्मी आई ऐ कृष्ण दे दर्शन करने वास्ते, जां ते कुतै बड्डे घरा दी नूंह होनी। पुछदी पुछदी जाई नंद बाबा दे घर गेई। अग्गे कृष्ण जेह्ड़ा उसलै 6 दिनें दा। नंद बाबा सारे ग्वालें गी लेइयै ते कंस गी दा मिट्ठा मूंह करान गेदा। ते मेरे 60 सालें बाद जागत होया। ते ओह् डब्बा लेइयै ते कंस दा मिट्ठा मूंह करान गेदा हा, क्योंकि कंस पापी बड़ा। पैह्ले मिट्ठा मूंह उंदा कराना जेह्ड़े विघ्न पाने आह्ले लोक होन। थुआड़े कारज बिच जेह्ड़े विघ्न पाने आह्ले लोक होन ना, उ'नेंगी दो डब्बे देने। कोई बी तुसें कारज करना होवे ते बिच ऐसे रिश्तेदार होंदे जेह्ड़े बिच रंगा च भंग पाने आह्ले होंदे। सारें दे गै होंदे। ओह् खतरनाक होंदे, नाराज होने आह्ले। अजे ब्याह जुड़ेआ नहीं ते उ'नें पैह्ले गै मूंह टेढ़ा करी ओड़े दा। जेह्ड़े इ'यै ले नाराज होने आह्ले रिश्तेदार होन, उ'नेंगी दो दे सोए पंज डब्बे देने। कैह्ली? कि साढ़ा कारज जेह्ड़ा शैल होई जा, नेईं ते उ'नें बिच खल्लर पाना पाना। सुना दे ओ? एह् नंद बाबा कोलू सिक्खो कि पैह्ला डब्बा कंस गी जाई दित्ता, पता भी कंस कोई विघ्न नहीं पाई ओड़े, कंस कोई खल्लर नहीं पाई ओड़े। इ'यां थुआड़े सारें दे गै रिश्तेदार इ'यै ले हैन, कंस आंग लेखा। जिसलै थुआड़े घर कोई कारज होंदा ते पैह्ले नजर मारनी कि केह्ड़ा बंदा रिश्तेदार ऐ जेह्ड़ा नाराज होने आह्ला, पैह्ला डब्बा उसी देना। भी ओह् ठंडा रवे ते बी सनाना, "भ्रा, सब को पैह्ला डब्बा तुगी दित्ता।" भी ओह् शांत रवे, चुप रवे, ते नेईं ते खरे थुआड़े कारज बिच ऐसी खड़मल्ली पाए ओह् कोई स्हाब। नाराज होने आह्ले लोक पैह्ले मनाई लैने, तां कारज थुआड़ा होग, नेईं ते थुआड़े कारज गी उ'नें होना नहीं देना। ते सारें दे गै होंदे न इ'यै ले खड़प्पे सप्प। कंस गी डब्बा देने लेई नंद बाबा पैह्ले पुज्जी गे, जाइयै सना दे कि मेरे घर जागत होया। कंस गुलाब जामुन खंदा जा दा ते बिच्चा सोचा दा, "अजे धड़ी पूतना दा सनेहा नहीं आया।" पूतना गी भेजी ओड़े दा हा मारने वास्ते। गुलाब जामुन सारे खाई गे। ते बिच्चा सोचा दा कि पूतना दा सनेहा नहीं आया, मारी ओड़ियै कि नहीं, मारी ओड़ेआ कि नहीं। एह् बी होंदे लोक कुछ, उप्परा डब्बा बी निंगली ओड़दे ते अंदरा बुरा सोचा दे होंदे। डब्बा बी खाई ओड़दे, जां ते फिर डब्बा निन्ना खान, डब्बा बी बर्फी दा खाई ओड़ना ते बिच्चा सोचना इंदा कारज नहीं होग। एह् बड़े खतरनाक होंदे लोक। ओह् कंस। तुसें बी इ'यै करना, कोई जेह्ड़ा नाराज होने आह्ला उसी सब तों पैह्ले डब्बा भेजना। उद्धरा पूतना जिसलै यशोदा दे घर गेई, अग्गे यशोदा दे घर गोपियां नच्चा दियां। इन्ना सोह्ना कृष्ण, इन्ना सोह्ना कृष्ण, नीला नीला रंग, उप्पर निक्की जेही बूचड़ी, लाल लाल होठ, लाल लाल पैर, इन्ना शैल कि जेह्ड़ा जेह्ड़ा दिक्खा दा ओह्दा घर गै जाने गी मन नहीं करा दा। जेह्ड़ियां गोपियां कृष्ण गी दिक्खन आइयां, ओह् घर गै नहीं जा दियां। ऐसा खिच्ची लिया कृष्ण ने कि उत्थे गै टकाना बनाई लिया उ'नें। उंदा जाने गी नहीं मन करा दा। मन करा दा इस कृष्ण श्याम सुंदर गी दिखदे रौह्चै। भगवान नच्चा दियां, गा दियां, खुशियां मना दियां, खूब दान करा दियां। इन्ने चिरै गी पूतना बी I गेई। पूतना चोर, चोरा दा दाऽ लगदा कि उत्थै जित्थै कुतै मेला होऐ। पूतना आई, बड़ा सैल चूड़ा पाए दा, बड़ा सैल लैंह्गा चोली पाई दी। कुसा ने आखेआ लक्ष्मी आई गेई जां कुसा देवी देवते दी घरै आह्ली आई गेई। माता जशोदा अग्गें इ'यां हत्थ कीते, माता जशोदा ने कन्हैया ओह्दी गोदी च पाई ओड़ेआ। 6 दिनें दा कृष्ण। हुन पूतना जेह्ड़ी ऐ, ओह् जैह्र मलियै आई दी। पूतना ने कालकूट नां दा जैह्र मले दा हा कि में कृष्ण गी जैह्र पलाइयै ते मारी ओड़नी। जैह्र मलियै आई दी ही, जि'यां गोदी च लेआ ते जैह्र पलैन लगी। भगवान ने अक्खां बंद कीतियां, खोह्लियां निं, दिक्खेआ गै निं पूतना आह्ले पासै। जि'यां कल कृष्ण हे, उन्न मेरे अ'ल्ल दिक्खेआ गै निं, जां ते ओह् मिगी पूतना समझा दा हा। अक्खां गै निं खोह्लियां उन्न, सच्च आखना में। ऐवें गूढ़ी नींदरा च सुत्ते दा रेहा ओह्। इन्ना रौला बी पेदा इत्थै, मी र्हान होई गेआ दिक्खियै, पैह्ला कृष्ण दिक्खेआ कल। इन्ना बाजे बज्जा दे, लोक नच्चा दे, ओह् गूढ़ी नींदरा च सुत्ते दा। में आखेआ, "भाई, पता निं कुत्थै भगवान कन्नै जाई सुरत लाई दी ऐ।" इ'यां गै भगवान ने अक्खां बंद रक्खियां, खोह्लियां निं, दिक्खेआ गै निं पूतना अ'ल्ल। पापी बंदा कोई लब्भे ते अक्खां बंद करी लैनी, कुतै ओह्दे दोश निं आई जान। भगवान ने अक्खां बंद कीते ते जोरियै सीकर मारी। जिसलै भगवान दुद्ध पींदे पींदे उसदे प्राण पीन लगी पे, पूतना तड़फा दी, "सोड़, सोड़, सोड़।" भगवान आखा दे, "हुन सोड़ना निं, सोड़ंग उसलै जिसलै तेरे प्राण कड्ढी ओड़े।" तड़फन लगी पेई, तड़फदे तड़फदे ओह् राक्षसनी बनी गेई। बाल खिल्लरियै, दंद बाहर आइयै, है गै राक्षसनी ही। महाराज जी, तड़फदी तड़फदी पूतना करलांदी पीड़ा कन्नै जाई जमुना दे कंढे गड़म कीती पेई। जित्थै पूतना डिग्गी, इक योजन बाग उजड़ी गेआ महाराज। बूटे धड़ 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 करदे ख'ल्ल डिग्गन लगी पे। बड़ा बड्डा पूतना दा शरीर। 12 कोस ते पूतना दा शरीर, कोई निक्की जेही थोड़े हे ओह् राक्षसनी। जित्थै डिग्गी ना, केईं वृक्ष डिग्गी पे। और पूतना दी छाती पर 5 दिन दा कृष्ण खेला दा, पूतना मरी दी पेई दी। सारियां गोपियां दौड़दे जमुना आह्ले पासै गेइयां। अग्गें राक्षसनी दी छाती पर कृष्ण खेला दा, मरी दी पूतना कोलू बी डर लग्गा दा। इन्ना भयंकर रूप, शेर भावें मरे दा होवे, कुसै दी जुर्त निं पौंदी लाग्गे जाने। इ'यां पूतना मरी दी कोलू बी सारे डरन, लाग्गे कोई निं जाए। कोई आखे, "तूं फड़ी आन कन्हैया गी," कोई आखे, "तूं फड़ी आन," कोई निं अग्गे जाए। इक गोपी आई, बड़ा सैल लैंह्गा पाए दा, कोई 100 साल दी गोपी होनी, हत्था च डंगोरी फड़ी दी, अग्गे सिर्फ इक गै दंद, बाकी सारे टुट्टी गेदे। ओह् दौड़दी दौड़दी आई, बुड्ढी होई गेदी ही। सारियां गोपियां आखा दियां, "तेरा इ'यां बी टैम होई गेदा, जा तूं फड़ी आन, जे मरी जागी ते केह्ड़ा घाटा पौना।" तो महाराज जी, ओह् गोपी गेई, उन्न कृष्ण गी चुक्कियै लेआंदा। पूतना मरी दी ही, कृष्ण गी चुक्कियै लेआंदा। माता जशोदा ने कृष्ण गी पंचगव्य कन्नै स्नान करवाया कि मेरे बच्चे गी बाल ग्रह नजर लग्गी। गौ मूत्र कन्नै स्नान कराया। गवा दी पूछल ओह्दे सिरा पर फेरी, फांडा कीता कृष्ण दे गै मंत्रें कन्नै। भगवान दा फांडा भगवान दे नाएं कन्नै गै कीता। तो फिर इन्ने चिरै गी नंद बाबा, ग्वाले सारे आए ते दिक्खेआ जमुना दे कंढे इक बड़ी बड्डी राक्षसनी मरी दी पेई दी। सारे ग्रां ने मिलियै ते ओह्दा संस्कार कीता। सोचा दे जे मुश्क फैली गेई ते सारे लोकें च महामारी फैली जानी, जल्दी फूको इसी। निक्के निक्के टोटे करी करियै ते पूतना फूकी, ते जे देर होई गेई ते कुतै बमारी निं फैली जाए। जिसलै पूतना गी फूकेआ ते पूतना दे शरीर बिच्चों सुगंध आई महाराज जी, खुशबू आई बड़ी शैल, वासना। कैली के पूतना दे शरीर कन्नै भगवान दा मुख लग्गे दा हा, पूतना दा सारा शरीर गै सुगंधमय होई, चंदन आंगर लेखा वासना आवा दी। पूतना गी भगवान कृष्ण ने मुक्ति देई ओड़ी। ओह् मुक्ति दित्ती जेह्ड़ी मुक्ति माता जशोदा गी दित्ती, जेह्ड़ी जैह्र देइयै मारन आई दी, भगवान ने उसी भी अपने घर भेजी ओड़ेआ। सुखदेव भगवान आखा दे राजा परीक्षित गी, राजा, इ'यै लेआ भगवान केह्ड़े धर्म च मिलना ऐ कि जेह्ड़ा जैह्र देने आह्ले गी भी मुक्तियां देआ दा? इस करियै मेरा कृष्ण दे चरणें च मन लग्गी गेदा ऐ, होर कुतै निं लगदा, क्योंकि जेह्ड़ा मारन आया उसी भी मुक्ति देआ दा। ऐसा भगवान कुसा धर्म च मिलग? ऐसा कृष्ण कुतै मिलग? फिर भी इस कृष्ण गी छोड़ियै लोक दाएं बाएं भड़का दे, किन्ना घाटे च रवा दे। आखदे पुन्न होन बड़े ज्यादा ते फिर बंदा सनातन धर्म च रेही सकदा। जेह्दे पुन्न घट्ट होन ना, ओह् कदें सनातन धर्म च नहीं रेही सकदा। मते पुन्न होन ते सनातन धर्म दे विच बंदा जींदा ऐ। जेह्दे पुन्न घट्ट होन, उसी सनातन धर्म स्वीकार नहीं होंदा महाराज। उस्सा समें पूतना गी मारने दे बाद च फिर भगवान ने सटकासुर गी मारेआ। 120 दिनें दे हे जिसलै भगवान ने सटकासुर राक्षस मारेआ, पूतना दा भ्रा बदला लैन आए दा, भगवान ने उसी मारेआ। 6 म्हीने दे भगवान, जिसलै भगवान ने तृणावर्त गी मारेआ, इक राक्षस आया बड़ा अंधी तूफान लेई, दिनें दा न्हेरा करी ओड़ेआ उन्नै। सारे लोक अंदरें बड़ी, इन्नी अंधी चली कि लोकें गी लब्भा दा कक्ख नहीं, न्हेरा होई गेआ, दपैह्री गै न्हेरा होई गेआ। उस्सा मौके उस राक्षस ने कृष्ण गी चुक्केआ ते आकाश उप्पर लेई गेआ, ते मैं उप्पर संडियै मारना। भगवान ने मुंढे उप्पर बैठे दे गला दबाया ते उस राक्षसा गी उप्पर मारी ओड़ेआ। तृणावर्त मारेआ भगवान ने। 6 म्हीने दे कृष्ण, रोज कोई ना कोई राक्षस मरा दा, देवते उप्परा दिक्खा दे और खुशियां मना दे, भई भगवान आई गेआ, हुन सफाया करन लगा पापियें दा। जिनेंगी मारा दा हा ना, इ'नें बड़ा सताए दा हा देवतें गी, ब्राह्मणें गी, साधुएं गी। भगवान ने श्री गणेश जेह्ड़ा ओह् पूतना कोलू कीता। सारे देवता रोज दिक्खन आंदे हे और फुल्ल सुट्टदे हे भगवान दी लीला गी दिक्खी दिक्खी। वाह प्रभु वाह। पर कुसै गी पता नहीं लग्गा दा कि मारा दा कु'न ऐ। दिक्खो, भगवान करदे न कुछ ते कदें अपना नांऽ नहीं औन दिंदे कि मी कीता। बंदा करदा बी कक्ख नहीं, पर ओह् चांह्दा कि मेरा नांऽ दुनिया च मशहूर होवे। जीव च ते परमात्मा च एह् फर्क ऐ। परमात्मा सब कुछ करा दा ऐ, लेकिन कदें बी नहीं कुसै गी आखदा कि मैं कीता। बंदा करा दा बी कक्ख नहीं, पर ऐवें गै अपना नांऽ मशहूर करने दी कोशिश करदा। 6 म्हीने दे भगवान जिसलै उ'नें तृणावर्त गी मारेआ, इक दिन गोकुल दे विच गर्ग ऋषि आए, पंडित जी गर्ग पुरोहित। जिसलै गर्ग ऋषि मथुरा चों भेजे वसुदेव ने, वसुदेव ने आखेआ कि जाओ मेरे पुत्तरें दा नांऽ पाई आओ। कंस कोलू चोरी मी गोकुल च छोड़े दे नंद बाबा दे घर कृष्ण बलराम, ओह्दे नांऽ पाई आओ। वसुदेव दे भेजे दे गर्ग परोह्त गोकुल आए। नंद बाबा ने जिसलै दिक्खेआ ब्राह्मण आए, साधु आए, नंद बाबा ने उ'नेंगी प्रणाम कीती, पूजा कीती, आरती कीती, हत्थ जोड़ियै प्रार्थना कीती कि हे ब्राह्मण देवता, आओ, हून तुस आए दे ओ ते मेरे बच्चें दे नांऽ पाई आओ, अजें मी नांऽ निं पाए दे। 6-6 म्हीने दे बच्चे होई गे न, अजें नांऽ निं पाए। कैली कि नांऽ उसलै ब्राह्मण पांदे हे, नांऽ गुरु पांदे हे, नांऽ परोह्त पांदे हे। ओह् पंचांग दिक्खियै नांऽ पांदे। अपनी मर्जी कन्नै कोई नांऽ नेईं पांदा। नांऽ दा बी बड़ा प्रभाव होंदा। उस्सा समें, दिक्खो, अजामल दा नांऽ, अजामल दे पुत्तरा दा नांऽ नारायण गुरु ने रक्खेआ ते गुरु दा नांऽ रक्खने कन्नै अजामल तरी। पुत्तर ते बथेरे, पैह्ले नौ पुत्तर हन अजामल दे, उं'दे सारें दे नांऽ, कुसै दा नांऽ बिल्ला, कुसै दा नांऽ कुत्ता, पर एह् जेह्ड़ा नांऽ हा, एह् गुरु ने रक्खे दा, तां करियै प्यो पापिया गी तारी। नांऽ दा बी प्रभाव होंदा। उस्सा समें महाराज जी नांऽ पाना पत्री दिक्खियै, पंचांग दिक्खियै। पंचांग पर जेह्ड़ा नांऽ पाना, उस नांऽ दा कोई असर होंदा। आखन लगा, "पंडित जी, हून तुस आए दे ओ एड्डी दूरा मथुरा चू, ते मेरे बच्चे दे नांऽ पाई आओ।" ते ओह् आए दा गै नांऽ पान। उन्न आखेआ, "जे मी तेरे बच्चे दा नांऽ सरेआम पाना ना, ते खबर कंस कोल चली जानी, क्योंकि कंस ने बड़े जसूस छोड़े दे न इस वन च। ते कंस पापी बड़ा, होई सकदा तेरे पुत्तरे गी मरवाई निं ओड़े। इस करियै तेरे बच्चें दा नांऽ मी चोरी पाना ते गौशाला दे बिच पाना।" गौशाला च की पाना नांऽ? आखदे, जेह्ड़ा घर बिच कर्म करो, ओह्दा 10 गुणा फल होंदा। ते उ'ऐ कर्म जे गौशाला च करो, ते ओह्दा 100 गुणा फल होई जंदा ज्यादा। जेह्ड़ी पूजा तुस घर करगे, ओह् 10% मिलना फल। उ'ऐ पूजा गौशाला च करगे, ते 100 गुणा ज्यादा फल होई जाना। उन्न आखेआ, "तेरे बच्चें दा नांऽ में गवें दे बिच पांग, गौशाला च।" सुनेओ, गर्ग ऋषि ने कृष्ण बलराम दा नांऽ पाने लेई चोरी नांऽ पाया। कुसै गी खबर निं होनी चाहिदी, पिंडा गी बी निं पता लग्गे कि नामकरण संस्कार होन लगा। नामकरण संस्कार बी इक यज्ञ होंदा ऐ। जि'यां एह् यज्ञ होआ दा ना, ओह् बी इक यज्ञ ऐ। नांऽ पाना होवे ते इक यज्ञ करने पौंदा, पूजा करने पौंदी, नवग्रहें दी पूजा होंदी, गौरी गणेश दा पूजन होंदा, पंच ओमकार दा पूजन होंदा। कोई नांऽ इ'यां थोड़े पेई जंदा। ते केक कट्टेआ ते नांऽ होई। सारा दिन उस ब्राह्मण ने पूजा कराई गौशाला दे विच। नंद बाबा दी जेह्ड़ी गौशाला ना, उस गौशाला च यज्ञ होया बड़ा शैल नांऽ, ते कुसै गी खबर निं होई, कुतै कंस कोल खबर निं पुज्जी जाए। कंस बड़ा पापी। ज्यादा कदें बी उसपुना निं करना। केईं लोक उसले बड़े होंदे, उसपुने च जेह्ड़ा कम्म कीता जंदा, उस कम्मा गी बी नजर लग्गी जंदी। कर्म ओह् करना जेह्दा फल ज्यादा मिले। असें ते फल चाहिदा, मशहूरी भामें नेईं होग, पर एह् कलयुग ऐ, एह्दे च फल लब्भे चाहे ना लब्भे, मशहूरी साढ़ी होनी चाहिदी बस। मशहूरी लेई लोकें गी फल निं लब्भा। अज्ज हर बंदा मशहूरी दा भुक्खा होई गेआ। बस ओह् किन्ना खर्चा करियै बी ओह्दा फल उत्थै खत्म होई जंदा। आखदे उस्सा समें गर्ग ऋषि ने जिसलै कृष्ण बलराम दा नाम पाया, सारी दिन पूजा होई, सारे दिन यज्ञ होया, हवन होया, पूजा होई, नाम पांदे पांदे तरकालां पेई गेई। न्हेरा होन लगी पेआ, तरकालां पेई गेइयां, इन्नी पूजा कराई गर्ग ऋषि ने। जिसलै सारा दिन बर्त रक्खियै पूजा कराई, जिसलै पूजा मुक्की ते माता जशोदा आखन लगी, "पंडित जी, मेरे घरा हून भुक्खे निं जाएओ, मेरे घर कुछ ना कुछ खाइयै जाएओ।" माता जशोदा साधु ब्राह्मणें दी बड़ी सेवा करदी ही, तां गै ओह्दे घर भगवान पुत्तर आए दा। गर्ग ऋषि आखा दे, "जशोदा, अस ब्राह्मण लोक आं, अस नित निजम करने आह्ले लोक आं, पूजा पाठ करने आह्ले लोक आं, साढ़ी रसोई सुच्ची चाहिदी होंदी।" आखन लगी, "कोई गल्ल निं महाराज, में तुसें गी राशन देई ओड़नी आं, तुस अपनी खीर बनाइयै ते भोग लाई लैओ। दुद्ध देई ओड़नी आं, चौल देई ओड़नी आं, खंड शक्कर देई ओड़नी आं, तुस खीर बनाइयै खाओ, पर मेरे घरा भुक्खे निं जाएओ।" सुक्का राशन लेई बैठी माता जशोदा, गर्ग ऋषि खीर बना दे। खीर जेह्ड़ा ब्राह्मणें दा भोजन ऐ महाराज। खीर भोजन जेह्ड़ा कुंदा? ब्राह्मणें। जिस दिन तुस कुसा ब्राह्मण गी भोजन करा दे ओ, अगर ओह् भोजन खाइयै ब्राह्मण इन्नी गल्ल आखी ओड़े, "वाह, मजा आई गेआ," उस्सा दिना कोलू ओह्दे पितर जेह्ड़े तरी जंदे महाराज। सुना दे ओ? इस करियै रुट्टी बनांदे होई सावधानी बरतनी। ऐसी रुट्टी बनानी कि ब्राह्मण दे मुख कन्नै लग्गी दी ऐ ते एह् गल्ल ब्राह्मण आखे, "मजा।" जे ब्राह्मण गी मजा आई गेआ ते थुआड़े पितरें दा कल्याण होई गेआ। आखदे गर्ग ऋषि ने खीर बनाई। हून ब्राह्मणें दा कम्म होंदा खीर बनाई ते भगवान गी भोग लाना। गर्ग ऋषि ने खीर बनाई ते खीर बनाइयै ते ठौकरें अग्गें रक्खी, जेह्ड़ा अपना कोई लड्डू गोपाल होग, सालीग्राम भगवान, ओह्दे अग्गें रक्खी ते घैंटी लेई, खीरा आह्ली थाली अग्गें रक्खी, अक्खां बंद करियै आखन लगे, "भोग लाई लै, भोग लाई लै ठाकुरा।" तो अजे अक्खां बंद करियै भोग ला दे हे। इन्ने धड़ी कृष्ण भगवान खेला दा हा, कसूतड़ियां मारा दा हा। भगवान ने सोचेआ, पंत अक्खां बंद करियै मिगी सद्दा दा ते मी हून भोग लाना। ते पंत ला दा हा भोग सालीग्राम गी, लड्डू गोपाल गी। ओह् सच्चें दा कृष्ण गोपाल आया ते ओह् खीरा आह्ली थाली खान लगी पेआ। जिसलै पंता दियां अक्खां खु'ल्लियां ते दिक्खेआ ते कन्हैया ने खीर जूठी करी ओड़ी दी। गुस्सा चढ़ी आखन लगा, "जशोदा, तेरे कोलू एह् जागत निं सांभन होंदा, दिक्खां मेरी खीर जूठी करी ओड़ी, मी चलेआ तेरे घरा भुक्खा।" आखन लगी, "महाराज, माफी देई ओड़ो, मिगी नहीं पता कि इत्थै खेला दा, तुस दोबारा बनाई लैओ, मी आपे इसी गोदी च पाइयै सुआली ओड़नी।" शरारती बड़ा। फिर जाइयै ते पंत बेचारा दोबारा खीर बनान लगी पेआ। इक बारी बनाई दी जूठी होई गेई, फिर दूई बारी बनाई ते भगवान गी गोदी च पाए दा माता जशोदा ने, ते कुतै दोबारा नहीं खीर जूठी करी ओड़े। ते भगवान सोचा दे, पंता ने फिर मिगी भोग लाना ते मिगी ते खाने पौना, जां ते भोग निन्ना लाए। पंता दी फिर खीर बनी ते फिर जाइयै भगवान अग्गें धरियै घैंटी लेई ते अक्खां बंद करियै फिर आखन लगा, "लाई लैओ मोहिना साडा भोग गरीब दा।" ते भगवान ने सोचेआ, "हून केह् करां? एह् सद्दा दा, मां ने पाए दा गोदी च।" भगवान जोरी जोरी खराड़े मार लगी पे। जिसलै खराड़े मार लगी पे ते माता ने सोचेआ, "स्हेई ऐ, चलो, में कोई कम्म काज, लस्सी सोली लैनी आं।" ते सुत्ते दा नेईं ही, ओह् ते पंता दी खीर खाने च खराड़े मारा दा हा। माता जशोदा सोड़ियै चली गेई। भगवान फिर कसूतड़ियां मारदे आए ते दिक्खेआ ते खीर आह्ली थाली फिर जूठी। खा दा भगवान खीर, फेर पंता दा गुस्सा चढ़ी। भुक्ख लग्गी दी होवे ते गुस्सा बी बड़ा होंदा। तुस दिक्खी लैओ, जिस दिन भुक्ख लग्गी दी होंदी, दिक्खेओ बंदे दा क्रोध किन्ना आंदा बंदे गी। भुक्ख बंदे गी गुस्सा लेआंदी। पंता गी भुक्ख लग्गी दी, दूई बारी थाली जूठी करी ओड़ी। पंता ने आखेआ, "जशोदा, दिक्ख तेरे कन्हैया ने फिर खीर जूठी करी ओड़ी, मैं चलेआ तेरे घरा भुक्खा।" दौड़दी आई, आखन लगी, "पंडित जी, माफ करेओ, बड़ा शरारती ऐ ते सुत्ते दा हा। चलो, इक बारी मुड़ियै बनाई लैओ, मैं आपे इस बारी इसी बन्नी औनी।" त्री बारी बेचारा फेर खीर बनान लगी पेआ, पर पंत खीर बनान लगी पेआ। माता जशोदा ने गोदी च लेई लेआ, आखन लगी, "इस बारी मैं उल्ले गै छोड़ना जिल्ले पंत खाई लैग।" ते गोदी च पाए दा, फिर खीर बना दी, बना दा, पंता दी खीर बनी गेई ते भगवान अक्खां खोली खोली दिक्खा दे, "पंता, तू मुड़ियै भोग लाना, जां ते तू लाए नेईं ते मैं खां नेईं।" पंता गी पता निं लग्गा दा भी जिसी मैं भोग ला दा, इ'यै ते भगवान ऐ। पंत ला दा बेचारा लड्डू गोपाल गी, ते ओह् ते सच्चें दा गोपाल आई गेदा। जिसलै पंता दी त्री बारी खीर बनी ते पंता ने फिर जाइयै ते खीर रक्खी लड्डू गोपाल अग्गें, ते फिर जाइयै घैंटी खड़कान लगी पेआ। जिसलै घैंटी खड़कान लगी पेआ, प्रभु गी आखा दा, "लाई लैओ मोहिना मेरा भोग गरीब दा।" ते भगवान ने सोचेआ, मां ने निं छड्डना, ते पंत टटेआ दा, "भई भोग ला।" उस्सा मौके भगवान ने केह् कीता, माता जशोदा ने चुल्ली उप्पर दुद्ध रक्खे दा, ते माताएं गी दुद्ध बड़ा प्यारा होंदा। भगवान ने अग्गी आह्ले पासै दिक्खेआ, अग्ग तेज होई। जि'यां अग्ग तेज होई ना, दुद्ध उब्बलेआ, माता जशोदा गी चेता भुल्ली गेआ ते पंत भोग ला दा। माता जशोदा दुद्ध सांभन गेई, पिच्छू भगवान ने फिर थाली जूठी करी ओड़ी। जिसलै त्री बारी भगवान खीर खा दे हे ना, ते पंता ने अक्खां खोह्लियां, दिक्खेआ, पंत सोचा दा, "तिन्न बारी मैं भगवान गी बुलाया, तिन्ने बारी इ'यै जागत आया, ञ्याणे ते होर बी बड़े खेला दे न, इ'यै तिन्ने बारी जूठा करी गेआ मेरा, ऐसा ते निं ऐ कि इ'यै मेरा भगवान आई गेदा होवे, इ'यै नारायण होवे। चलो, परीक्षा लेई लैं भला भगवान है बी ऐ कि नेईं।" पंत अक्खां बंद करियै आखन लगा, "जे तू मेरे नारायण दा अवतार आ, ते मैं तां मन्नां जे तू अपने हत्थें मेरे मुंहा च खीर पाएं।" भगवान ने बल्ले दी डोल इ'यां खीर लेई ते आन पंता दी पूरी दाढ़ी मली। कृष्ण शरारती बड़ा हा, अपने बी पूरे मुंहा गी, ढिड्डा गी मली दी खीर, ते पंता दा बी पूरा मूंह चुप्पड़ी ओड़े दा। ते पंत गा दा, "राधे राधे गोविंद गोविंद राधे।" भई इ'यै भगवान। पंत खुशी बिच कीर्तन करा दा। उद्धर आई गेई माता जशोदा, दिक्खेआ अपना बी मूंह ढिड्ड भरे दा खीरा कन्नै, पंता दी बी दाढ़ी पूरी चुप्पड़ी दी, ते पंत कीर्तन करा दा। माता जशोदा डरी गेई, सोचा दी पंता ने सराप देई ओड़ना। अग्गें ते चलो खीर खंदा हा, हून ते पूरी पंता दी दाढ़ी गै भरी ओड़ी दी ऐ। माता जशोदा डरदी डरदी आई, आखन लगी, "पंडित जी, माफ करी ओड़ेओ, एह् बड़ा शरारती ऐ।" आखन लगा, "जशोदा, तेरा कन्हैया जेह्ड़ा ऐ, भगवान ही, एह् नारायण दा अवतार ही।" इन्नी गल्ल आखियै पंत गेआ चली। ते जशोदा आखा दी, "दिक्खां, कड्ढी मारेआ भगवान, सारा ढिड्ड भरे दा, पिट्ठ भरी दी।" ओह् चुक्कियै ते नुहालन लगी पेई। हालांकि पंत आखी गेआ कि भगवान। सोचा दी पंता दा भुक्खे दमाग खराब होए दा, एह् भगवान कड्ढी मारेआ ऐ। मां हा ना, आखदे माता जशोदा ने नुहालेआ, साफ कीता, सैल कपड़े पुआए, सोह्नी बूचड़ी कीती, मोर मुकट लाया, सुंदर कृष्ण दे मस्तक उप्पर तिलक लाया, काला टिक्का लाया, भई कुतै नजर निं लग्गी जाए। फिर आखदे इक दिन भगवान कसूतड़ियां मारदे मारदे निक्के निक्के पैरें कन्नै चला दे हे, माड़ा माड़ा चलन लगी पेदे हे। भगवान ने केह् कीता, इक मिट्टी दा टुक्कर लेआ ते मुंहा दे बिच सुट्टी ओड़ेआ। मिट्टी खान लगी पे भगवान, पूरी जीभ भरी दी मिट्टी कन्नै। बलराम ने माता जशोदा गी सनाया, "मां, इन्न मिट्टी खाद्धी, मिट्टी खाद्धी।" मां कन्ना दा फड़ियै घर लेई आई, आखन लगी, "मूंह बाक, तू मिट्टी खाद्धी?" मां सोटी लेइयै मगर गेई, "तूं मिट्टी खाद्धी?" आखन लगा, "नेईं खाद्धी।" मां ने आखेआ, "मूंह बाक।" जिसलै कृष्ण ने मूंह बाकेआ ते कृष्ण दे मूंहा बिच माता जशोदा गी सारा ब्रह्मांड नजर आया, पूरी दुनिया मूंहा दे बिच दस्सी ओड़ी। शिव जी बी बिच मूंह अंदर बैठे दे, ब्रह्मा बी अंदर बैठे दे, इंद्र, देवी देवता, नदियां, नाले, समुंदर, सारी दुनिया गै भगवान ने अपने अंदर दस्सी माता जशोदा गी। जिसलै जशोदा ने मुख बिच पूरा ब्रह्मांड दिक्खेआ ते चक्कर खाइयै डिग्गी पेई। सोचन लगी, बेहोश होई गेई। जित्थे भगवान ने माता जशोदा गी मुख बिच ब्रह्मांड दस्सेआ, उस जगह दा नां पेई गेआ ब्रह्मांड घाट। अज्ज बी जमुना दे किनारे ऐ, जेह्ड़े गेदे उ'नेंगी पता होना। ब्रह्मांड घाट जित्थे भगवान ने मिट्टी खाद्धी ही, अज्ज बी 10-10 रपेऽ दी उत्थे मिट्टी मिलदी। जित्थे जित्थे कृष्ण ने जेह्ड़ी लीला कीती दी, उत्थे उत्थे उस जगह दा नां गै उ'ऐ पेई गेदा। जित्थे कृष्ण बिलदे हे रेता च, ओह् रमन रेती पेई गेई। उत्थे रमन करदे हे कृष्ण, रेता च बिलदे हे, रेत बिच लेटी रौंह्दे हे सारी दिन। उस जगह दा नां पेई गेआ रमन रेती। अज्ज बी लोक उत्थे रेता च बिलदे। जित्थे भगवान ने मिट्टी खाद्धी, उस जगह दा नां ब्रह्मंड घाट पेई गेआ। माता जशोदा कृष्ण गी लेइयै घर आई। माता जशोदा ने रस्सी लेई ते उखली कन्नै बन्नी ओड़ेआ। एह् बाहर जंदा ते मिट्टी खंदा। उखली कन्नै जि'यां बन्नियै आपूं कम्म लगी पेई, उस्सा समें भगवान उखली गी घसीटदे घसीटदे आए। नंद बाबा दे बेड़े दो बड़े बड़े वृक्ष हन, हजारां साल पराने बूटे हे, बड्डे बड्डे बूटे। भगवान ने उखली दौनें बूटें दे विच फसाई, जोरियै त्रिट्टी मारी ते दोए दी दोए बूटे मुंडा पुट्टियै ख'ल्ल सुट्टी ओड़े। जि'यां बूटे मुंडा पुट्टियै ख'ल्ल सुट्टे, भगवान उखली कन्नै बज्झे दे बिच दौनें बूटें दे खेला दे। सारियां गोपियां दौड़दे आइयां कि कैह्दी बाज आई, दिक्खेआ ते दो बड़े बड़े रुक्ख मुंडा पुट्टियै सुट्टी ओड़े दे। उ'नें रुक्खें बिचों दो देवी देवता निकले। दो देवता निकले, उ'नें भगवान कृष्ण गी प्रणाम कीता, चार पकरमां लेइयां, सुन्ने दे विमान च बैठे ते स्वर्ग गी चली गे। राजा परीक्षित पुच्छा दा, "गुरु जी, ओह् वृक्ष कौन हन जिंदे चों देवता निकले ते भगवान गी मत्था टेका दे?" सुखदेव स्वामी आखा दे, "राजन, ओह् वृक्ष नहीं, ओह् वृक्ष दे रूप विच दो देवता हन।" कुबेर दे पुत्तर हन नल कुबेर ते मणिग्रीव। इक दिन गंगा स्नान करा दे हे, सरोवर च स्नान करा दे हे ते नग्न स्नान करा दे हे। उद्धरें कोई साधु आए, उ'नें साधु गी प्रणाम नहीं कीता, इ'यां खड़े रेह् नंग मनुंगे। उस साधु ने श्राप देई ओड़ेआ कि जाओ तुस वृक्षें आंग लेखा खड़े रेह् ओ, दोए वृक्ष योनि च चली जाओ। जिसलै श्राप लग्गी, आखन लगे, "महाराज जी, वृक्ष योनि च अस ते देवता आं, तुसें सानू वृक्ष बनाई ओड़ेआ। किन्ना चिर वृक्ष योनि च रौह्गे?" उ'नें आखेआ, "जिन्ना चिर भगवान कृष्ण दा अवतार नहीं होया। द्वापर युग विच जिसलै कृष्ण अवतार होग, ओह् तुसें वृक्ष योनि चों मुक्ति देग, थुआड़ी मुक्ति होई जाग।" गोपाला गोपाला जय नंद लाला। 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 जय नंद लाला, जय नंद लाला। जय नंद लाला, जय नंद लाला। गोपाला गोपाला जय नंद लाला। गोपाला गोपाला जय नंद लाला। गोविंद जय जय गोपाल जय जय। गोविंद जय जय गोपाल जय जय। राधा रमण हरि गोविंद जय जय। राधा रमण जय नंद लाला। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। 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 मेरो बांके बिहारी नंदलाल मेरो है। मेरो बांके बिहारी नंदलाल मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल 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 मेरो है। मेरो बांके बिहारी नंदलाल मेरो है। मेरो बांके बिहारी नंदलाल मेरो है। गोपाला गोपाला जय नंदलाला। गोपाला गोपाला जय नंदलाला। जय नंदलाला, जय नंदलाला। जय नंदलाला, जय नंदलाला। गोपाला गोपाला जय नंदलाला। गोपाला गोपाला जय नंदलाला। बाल कृष्ण लाल की जय। फिर भगवान ने बकासुर मारेआ। पैह्ले दिन अज्ज कृष्ण बच्छू चारन जा, निक्का जेहा कृष्ण, निक्के निक्के पैर, निक्के निक्के हत्थ, मोर मुकुट लग्गे दा, बच्छुएं दियां पूछलां फड़ी फड़ियै ते नच्चा दा। सारियां गोपियां कोठे उप्पर चढ़ी चढ़ी कृष्ण गी दिक्खा दियां। गोपियां जिन्ने धड़ी कृष्ण दे दर्शन नहीं करी लैंदियां, कम्म करने गी मन नहीं लगदा। पैह्ले भगवान दे दर्शन करदियां हां ते फिर कम्मा गी मन लगदा। गोपियें दे चित्त बिच बाल गोपाल बस्सी गेदा। सवेरे उठदियां हां, पैह्ले यशोदा दे मैह्ले च जंदियां। जे कृष्ण लभदा हा ते खरा हा, जिस दिन कृष्ण लब्भना उस दिन बड़ियां खुश, ते जे कृष्ण नहीं लब्भना ते सारी दिन बमार रौह्ना। एह् प्रेम हा गोपियें दा। पैह्ले कृष्ण दे दर्शन करने। जिसलै कृष्ण अज्ज बच्छू चारन जा दा ते बड़ियां खुश न, अज्ज सानू कृष्ण दे दर्शन होने। सारियां गोपियां कोठे उप्पर चढ़ियै अज्ज बाल गोपाल गी दिक्खा दियां। निक्का जेहा कृष्ण, निक्के निक्के पैर, निक्के निक्के हत्थ, निक्का जेहा पीला पितंबर। हाय हाय, श्याम सुंदर गी सारियां गोपियां कोठे उप्पर चढ़ियै दिक्खा दियां, बच्छुएं दी दुंब फड़ी फड़ियै नच्चा दा। बच्छुएं दे पैरें दी धूड़ उड़दी ते कृष्ण दे शरीर उप्पर पौंदी। पसीने कन्नै जेह्ड़े मोती डिग्गा दे, पसीना डिग्गा दा मोती बनी जा। उप्परा देवता दिक्खा दे। बच्छू लेइयै भगवान जमुना दे कंढे चली गे। भगवान ते आए हे लीला गी दिक्खन, लीला करन। देवते बदलें दे पिच्छे दिक्खा दे, इक बड़ा बड्डा बगला, ओह् बगला नहीं, ओह् राक्षस, पूतना दा भ्राऽ बकासुर कृष्ण गी मारन आए दा। बड़ा बड्डा बगला बने दा, इक पैरा पर खड़ोते दा। कृष्ण बलराम गी आखा दा, "भैया, एह् बगला राम राम ते निं जप्पा दा ऐ, इक पैरा पर खड़ोइयै।" बलराम आखा दा, "कन्हैया, बगला निं, एड्डा बगला होंदा ऐ ते प्हाड़ा जिन्ना बगला, एह् कोई राक्षस ऐ, सानू मारने लेई आया, एह्दे लागै निं जाएआं।" भगवान आखा दा, "फिर तुस सारे मेरे पिच्छे होई जाओ।" भगवान ने इ'यां पितंबर लक्का दे दुआले बन्नेआ। निक्का जेहा कृष्ण इ'यां बाह्में गी इ'यां कीता, इ'यां। सारे ग्वाले करी ले पिच्छे। बगले गी आखन लगा, "आई जा उरे भाई।" उप्परा दिक्खा दे देवता, बगला मूंह बाकियै ते कृष्ण गी खाने गी दौड़ेआ। भगवान ने इ'यां दौनें चुंझें दा फड़ेआ ते सैंटर च चीरी ओड़ेआ। दिक्खेआ ते ओह् इक राक्षस। जिसलै भगवान ने बकासुर गी मारेआ, सारे देवी देवता उप्परा फुल्ल सुट्टा दे भगवान उप्पर, टोकरें दी टोकरें फुल्ल सुट्टा दे। उस बकासुर ने केईं बारी इंद्र गी जित्ते दा। देवते बड़े दुखी हे ओह्दे कोला। निक्के जे कृष्ण ने, 3 सालें दे कृष्ण ने मारी ओड़ेआ। जिसलै कृष्ण ने बकासुर गी मारेआ, सारे ग्वाले कन्हैये गी चुक्कियै ते मूंढे उप्पर रक्खियै ते नच्चा दे, "कन्हैया की जय हो, कन्हैया की जय हो।" नच्चा दे सारे ग्वाले, सारे कृष्ण गी फड़ियै ते कृष्ण दा मूंह दिक्खा दे, आखा दे, "कन्हैया, तेरे च इन्ना जोर ऐ, लग्गना तू भोला भाला, एड्डा बड्डा राक्षस मारी ओड़ेआ।" बकासुर गी मारने दा मतलब, भगवान आखदे, पखंड गी मारेआ। बकासुर पखंड होंदा, जेह्ड़ा बंदा भगवान दे नां च पखंड करे, कृष्ण आखदा, ओह्दी शक्ल नहीं दिखदा। आखदे नी लोक, "बड़ा बगला भगत बने दा।" पखंड नहीं करना। मते लोक अज्ज पखंडी होई, भगवान दा नां घट्ट लै दे ते पखंड ज्यादा करा दे। ओह् अपने पैरें पर कुहाड़ियां मारी जा दे। जिन्ना पखंड करगे, इन्ना कृष्ण दूर होई जाग साढ़े कोला। भगवान ने एह् लीला करियै दस्सी कि पखंडी मिगी बंदा नहीं पाई सकदा, पखंड छोड़ो। बकासुर होंदा बगला भगत, आखदे नी, बड़ा बगला भगत बने दा ऐ। उप्परा अक्खां बंद कीती दियां, तुप्पा दा डड्डियां मच्छियां होंदियां। इ'यां गै जेह्ड़े बगले भगत होंदे, उप्परा अक्खां बंद करियै बैठे दे होंदे, ध्यान उं'दा भगवान अ'ल्ल निं होंदा। ध्यान ओह् माया दे बिच लोभ दे कीड़े बने दे होंदे। बकासुर निं बनना। भगत जिन्ना हारा बनना, असली बनना। कुसी दसगे अस पखंड करियै, पैह्ले दस्सो, कुसी दसगे अस? अपने आप कन्नै गै धोखे करी जा दे आं अस। थोड़ी भक्ति करो, साफ सुथरी करो, चज्जा दी करो, जेह्ड़ी कृष्ण गी शैल लग्गे। ऐसी भक्ति करो जेह्ड़ी कृष्ण गी सोह्नी लग्गे। असें ते कृष्ण गी पूजा दस्सनी ऐ, असें केह् करनी दुनिया गी दस्सियै? दुनिया ने केह् देना सानू? चलो मन्नी लैना पखंड करगे, साढ़े पखंड गी दिक्खियै कोई 100 रपेआ बद्ध मत्था टेकी ओड़ग, इ'यै लब्भग ना, होर केह् लब्भग? पर कृष्ण ते निं ना लब्भग। कृष्ण गी खुश करना ऐ, जेह्दे कन्नै साढ़ा मुरली आह्ला खुश ऐ। असें दुनिया गी निं दस्सनी अपनी भक्ति, दुनिया केह् करग, जगदीश गी दस्सनी महाराज। बकासुर गी मारेआ ते फिर कृष्ण ने अग्गासुर गी मारेआ। इक बड़ा बड्डा राक्षस अजगर सप्प बने दा। इ'यां प्हाड़ा आंग लेखा सप्प ऐ, मूंह बाके दा, बिच जीभ इ'यां लग्गा दी जि'यां कोई सड़क बनी दी होंदी। उप्पर आह्ला मूंह समाना कन्नै ते ख'ल्ला आह्ला धरती कन्नै। सारे ग्वाले आखा दे, "कृष्ण, बड़ी शैल गुफा ऐ, चलो हां गुफा दिक्खी आचै।" सारे ग्वाले ओह्दे अघासुर दे मुंहा च जाई बड़े। कृष्ण बाहर, अघासुर आखदे पाप गी। सारा संसार पाप दे बस च ऐ, इक कृष्ण बाहर ऐ। कृष्ण बाहर रेहा, बाकी सब मुंहा च बड़ी। ओह् सोचा दा, कृष्ण बी औंदा ते में मूंह में बंद करियै सारे मारी ओड़े। कंस ने भेजे दा हा। भगवान ने सोचेआ, इन्नै निंगली ओड़ने मेरे यार दोस्त। भगवान जि'यां मुंहा च बड़े, ओह् मूंह बंद करन लगा। भगवान ने एड्डा रूप बनाया, एड्डा रूप बनाया, ओह्दियां खाखां गै चरोई। अंदर आह्ला साह् अंदर ते बाह्र आह्ला बाह्र। अघासुर गी मारेआ भगवान ने। सारे ग्वाले आखा दे, "कन्हैया, तू साढ़ी रक्षा कीती, तू सानू बचाई ओड़ेआ, इस पापिया ने सानू चबाई ओड़ना हा।" भगवान आखा दे, "जेह्ड़ा मेरी भक्ति करदा, उसी में इ'यां पले-पले बचाना होन्ना, उसी में कदें बी गलत पासै निं जान दिंदा। ओह्दे कन्नै-कन्नै चला दा होन्ना, जित्थै ओह्दी जीवन च संकट होंदा, उत्थै गै जाइयै में उसी खड़ोइयै बचाई लैन्ना, जि'यां तुसें गी बचाया ऐ। मेरी भक्ति करने आह्ले गी में पल-पल बचा दा। तुस मेरे भक्त।" इक दिन कृष्ण दा ग्वालें कन्नै बेहियै कृष्ण बच्छू चारा दे हे। दपैह्री मौके सारें गोल धारा बनाया ते भोजन करा दे हे। कृष्ण ग्वालें दे मुंहा च पा दा रुट्टी, ग्वाले कृष्ण दे मुंहा च पा दे। ब्रह्मा आई गे दिक्खने वास्ते। चार वेद हत्था च फड़े दे, हंस उप्पर बेहियै आए, आखा दे, "ब्रज बिच अवतार होए दा, चलो हुन दिखचै केह्ड़ा अवतार ऐ।" भगवान दे दर्शन करी जन्ना। जिसलै आया दर्शन करन ते कृष्ण ने ऐसी लीला कीती, ग्वाले कन्नै-कन्नै नच्चा दे ते कन्नै-कन्नै रुट्टी खा दे। कृष्ण उं'दे मुंहा च पा दा, ओह् कृष्ण दे मुंहा च पा दे, नच्ची-नच्चियै खा दे। ब्रह्मा सोचा दा, भगवान गी लोक पर्दे करी-करी भोग लांदे, भगवान गी लोक सुन्ने दी थालियें च सप्पन भोग लांदे, एह् कैह्दा भगवान कड्ढी मारेआ? एह् जेह्ड़ा नच्ची-नच्चियै रुट्टी खा दा, इसी ते रुट्टी खाने दी जाच हैनी। ते ग्वालें दे मुंहें च पा दा, ग्वाले एह्दे मुंहा च पा दे, एह् भगवान हैनी। ब्रह्मा बी धोखा खाई गेआ। ब्रह्मा गी बी निं पता लग्गा कि परमात्मा ऐ। हालांकि ब्रह्मा दुनिया गी बनाने आह्ले गी पता निं लग्गा। उस्सा समें ब्रह्मा ने कृष्ण दे बच्छू चोरी करी ले। रुट्टी खंदे-खंदे फिर बच्छू चोरी करी ले। सारे ग्वाले आखा दे, "कृष्ण, साढ़े बच्छू निं लब्भा दे।" आखा दा, "तुस रुट्टी खाओ, में तुप्पी आना।" भगवान बच्छू तुप्पन जा दे, बच्छू तुप्पन गे ते पिच्छू दा ग्वाले बी चोरी करी ले ब्रह्मा ने। रेही गेआ कल्ला कृष्ण जमुना दे कंढे। कल्ला कृष्ण रेही गेआ, बच्छू बी चोरी, ग्वाले बी चोरी। कृष्ण भगवान ने सोचेआ होए ते ब्रह्मा करा दा शरारत। उस्सा मौके मुरली आह्ले ने जमुना दे कंढे खड़ोइयै खब्बा पैर सज्जे पैरा पर रक्खेआ, मिट्ठी-मिट्ठी, मिट्ठी-मिट्ठी बंसरी बजाना शुरू कीती। जिन्ना चिर बंसरी बजदी रेही, इन्ना चिर कृष्ण दे बिच्चू गै हजारां ग्वाले ते हजारां बच्छू त्यार होई गे। कृष्ण गै बच्छू बनी गेआ, कृष्ण गै ग्वाले बनी गे। इक निं, ज्हारें दे स्हाबा, ज्हारें दे स्हाबा ग्वाले बनी गे ते ज्हारें दे स्हाबा बच्छू बनी गे। आखदे उस्सा समें बच्छू निं बनेआ, बच्छू दियां मोरकां बनी गेइयां, घुंघरू बनी गेआ कृष्ण, ग्वालें दे कपड़े धोतियां बनी गेइयां कृष्ण, सब कुछ कृष्ण गै होई गेआ। हजारें दे स्हाबा ग्वाले बच्छू बने। महाराज जी, दिखदे रेहियै साल इक नकली बच्छू, नकली ग्वाले। अज्ज बी रुट्टी शैल ऐ, कथा गै भुल्ली जंदी जिसलै रुट्टी शैल होऐ। तुस कर्मे आह्ले ओ, जेह्ड़े इत्थै खाई लैंदे ओ, जिसलै मी जन्ना, मेरे बारी ते ठंडी ठीर होई गेदी होंदी। शैल शैल तुस खाई लैंदे ओ, जेह्ड़ी बचे दा माल होंदा, ओह् तुस मेरे अग्गें धरी ओड़दे ओ। मी तुपदा रौह्ना ओह्दे चों, कौली दे बिच्चों दाने दाने, ते मिगी लभदा कक्ख निं, छड़े पानी। तो मैं सना दा हा, उस समय भगवान ने ब्रह्मा दा अभिमान तोड़ेआ। इक साल नकली ग्वाली, नकली बच्छू घर जंदे रेह्, मावें कोलू निं पनछोए कि साढ़े पुत्तर न, गवें कोलू निं पनछोए कि साढ़े बच्छू न। इक साल कुसै गी पता निं लग्गा कि कृष्ण गै बनी गेदा हा बच्छू बी ते ग्वाली बी। इक साल कृष्ण ने जेह्ड़ा बच्छू बनियै वृंदावन दा घाऽ चरेआ, जीभा कन्नै चट्टी, इस करियै लोक वृंदावन दी मस्तक जेह्ड़ी ना, ओह् मत्थे उप्पर लांदे न। साढ़े बाल गोपाल ने जीभा कन्नै इस धरती गी चट्टे दा ऐ, वृंदावन दी धरती, वृंदावन धाम। उस्सा समें साला बाद ब्रह्मा ने असली ग्वाली ते असली बच्छू दित्ते, ते साला बाद नकली ग्वाले ते नकली बच्छू भगवान ने फिर अपने च समाई ले। भगवान ने दस्सेआ कि मियें दुनिया बनाई दी, ते मियें दुनिया गी बनाना, ते मियें दुनिया गी समेटी लैना। एह् संसार बी भगवान दा गै रूप ऐ, भगवान ने गै बनाए दा। तवियां किनारे हारां बाले दा डेरा, तवियां किनारे हारां वाले दा डेरा। सानू मिल जायो नाल श्यामा। सानू भी ले जायो नाल श्यामा। जमुना किनारे हारां वाले दा डेरा। यमुना किनारे हारां वाले दा डेरा। सानू मिल जायो नाल श्यामा। सानू भी ले जायो नाल श्यामा। सियां पावां नाले पा के उडामां। सियां पावां नाले पा के उडामां। हो गईयां हाल बेहाल श्यामा। हो गईयां हाल बेहाल श्यामा। तवियां किनारे हारां वाले दा डेरा। तवियां किनारे हारां वाले दा डेरा। सानू मिल जायो नाल श्यामा। सानू भी ले जायो नाल श्यामा। सारे बोलो। बिच बिच माता इ'यां बैठी दियां जि'यां दाड़ पटाइयै आई दियां होंदियां। सारे बोलो। इ'यां बैठी दियां जि'यां कोई, मतलब, कोई अज्ज गै दाड़ां पटाइयै आइयां न। बोलो गुरु भगवान दा नाम। तवियां किनारे हारां वाले दा डेरा। तवियां किनारे हारां वाले दा डेरा। ओ सानू मिल जायो नाल श्यामा। सानू भी ले जायो नाल श्यामा। इधर मैं दिखां श्यामा, इधर मैं दिखां, इधर मैं दिखां श्यामा, इधर मैं दिखां। ओ लंघ गया केड़े राह वे श्यामा। लंघ गया केड़े राह वे श्यामा। तवियां किनारे हारां वाले दा डेरा। तवियां किनारे हारां वाले दा डेरा। सानू मिल जायो नाल श्यामा। सानू भी ले जायो नाल श्यामा। इधरों वे आ जा श्यामा, इधरों वे आ जा। इधरों वे आ जा श्यामा, इधरों वे आ जा। ओ चढ़ जाए मैनों चाऽ वे श्यामा। चढ़ जाए मैनों चाऽ वे श्यामा। तवियां किनारे हारां बाले दा डेरा। तवियां किनारे हारां बाले दा डेरा। ओ सानू भी लै जायो नाल श्यामा। सानू भी लै जायो नाल श्यामा। उसियां भावां नाले कागे उडावां। उसियां भावां नाले कागे उडावां। हो गईयां हाल बेहाल श्यामा। हो गईयां हाल बेहाल श्यामा। तवियां किनारे हारां बाले दा डेरा। तवियां किनारे हारां बाले दा डेरा। सानू भी लै जायो नाल श्यामा। सानू भी लै जायो नाल श्यामा। जे भगवान कुतै लैन आई जाए तुसें गी, ते त्यार हो ना? फिर आखना, "ना, ना, अजे गवां बाहर बज्झी दियां, राती ठरी जाङन।" भगवान लेइयै आई जाए। महाराज जी, तुकाराम संत सत्संग करा दे महाराष्ट्र, तुकाराम बड़े महान संत, सत्संग करदे भगवान दे घर चली गे। एह् गद्दी गै चली गेई भगवान दे घर। लोक दिखदे रेही गे। सत्संग करा दे हे, तुकाराम गी भगवान दिक्खेआ सामने, भगवान आखा दे, "आई जा, मी लैन आए दा।" ते तुकाराम ने सोचेआ, "कल्ले की जाना, इन्ने लोक बेचारे 6 दिन होए लगातार औंदे, चलो इ'नेंगी बी कन्नै लेई जन्ना भगवान दे घर, कल्ले कैह्ली जाना?" ते भगवान सामने सारे मारा दे हे, कलयुग दी गल्ल ऐ। ते तुकाराम ने आखेआ, "भई हत्थ खड़े करो, जिन जिन मेरे कन्नै भगवान दे घर जाना।" लोकें सोचेआ, "इ'यां भौंकी आ दा, कैह्ली कि उसी ते लब्भा दा हा ना।" कोई निं मन्नेआ, कोई बी निं मन्नेआ, त्यारी निं ही। पैह्ले उ'नें पुच्छी लेआ, जिसलै कोई निं मन्नेआ, लास्ट बिच लोकें उसलै गै दिक्खेआ जिसलै तुकाराम गद्दी पर भगवान दे घर चली गे। फिर बड़े रोए लोक, बड़े पछताए। फिर बड़े लोक रोए, "गुरु जी, गुरु जी, गुरु जी।" गुरु थोड़े लभदा, एह् मौका होंदा महाराज, एह् समां होंदा। जि'यां तुस इत्थै सत्संग च बैठे दे ओ, एह् भागवत कथा दा निजम ऐ कि जेह्ड़ा भागवत कथा सुनदा, उसी इ'यां गै अग्गें सत्संग प्राप्त होंदा जाई, इ'यां गै उसी अग्गें सत्संग प्राप्त होंदा। गौकर्ण दी कथा नहीं सुनदे कि गौकर्ण कथा सना दे हे ते सारे लोक गी भगवान लैन आई गेआ। गौकर्ण ने वरदान मंगेआ कि प्रभु, जित्थे भी भागवत कथा आह्ले लोक, ओह् तेरे घर जान। उन्नै आखेआ, "पक्के जान।" भागवत सुनने आह्ला गी जमदूत लैन नहीं औंदे, उसी भगवान दे पार्षद लैन औंदे। पक्की गल्ल। पर कथा बिच पुजदा बंदा पुन्न कन्नै। पुन्न दे बगैर नहीं बंदा पुज्जी सकदा इस कथा च। तो मैं तां सना दा हा, प्रसाद दी गल्ल करा दा हा मैं कि प्रसाद बड़ा सैल ऐ, छोले भठोरे, कड़ाह। कड़ाह दी गल्ल चेता आई मिगी, इक बुड्ढी दी गल्ल चेता आई। सना जां रैह्न दे? बोलो, बोलो। इक जगह मैं कथा करा दा हा ते इक बुड्ढी उसलै औंदी ही जिसलै प्रसादा दा टैम होंदा, इ'यां निं कथा च औंदी। ऐसी कोई बुड्ढी ने बाह्मां च घड़ी पाई दी ही, ओह् पूरा दिखदी ही ते किन्ने बजे शास्त्री महाराज छुट्टी करदा, घड़ी दिक्खियै औंदी ही ते डंगोरी फड़ियै औनी, हाय हाय, ते पंज सत्त कड़ाह दे डूने खाई ओड़दी। मैं 5 दिन उस बुड्ढी गी दिखदा रेहा स्टेज उप्परा, पर कथा नहीं सुनदी, औंदी उसलै जिसलै कड़ाह बंडोआ दा होंदा ते जलेबियां बंडोआ दियां होंदियां। छेमां दिन में आखेआ, "अज्ज बुड्ढिये तेरा लाज करना।" उसलै दो टैम कथा होंदी, सवेरे 10 बजे शुरू होई जानी ते 1:30 बजे सिद्धा चलनी। फिर 1:30 बजे दे बाद च प्रसाद होना, कोई अद्धा घैंटा कड़ाह् होना, गुलाब जामुन होने, आलू कचालू होने, ब्रैड न्यूट्री होनी, जलेबियां, कुछ बी। ते मी केह् करना कि में आखेआ, "अज्ज बुड्ढी दा लाज करना।" आह्ली बुड्ढी सुननी। हैं? पैह्ले में पुच्छना, जिद्धर वोट ज्यादा होङन, ओह् कथा सनानी। जि'नें ते दिल्ली आह्ली बुड्ढी सुननी, ओह् हत्थ खड़े करो। कोई बी निं ऐ। ते जि'नें कथा सुननी, ओह् हत्थ खड़े करो। तां में कथा गै सनानी, बुड्ढी निं सनानी भाई। बोलो, बुड्ढी सुननी ऐ? लै भाई, हून हत्थ खड़े होए। चलो, पैह्ले बुड्ढी गै सनाई लैन्ने आं। फिर भगवान ने गोपियें कन्नै सारी लीला भगवान, फिर मथुरा आए, रानियें भगवान ने कुब्जा तारी छोड़ेआ, कंस गी मारेआ, फिर भगवान पढ़ने वास्ते स्कूल भगवान। भगवान दा पैह्ला ब्याह रुक्मणी कन्नै होया। ते हुन ब्याह होना इत्थै बड़ी धूमधाम कन्नै भगवान दा ते रुक्मणी दा। रुक्मणी लक्ष्मी ही ते भगवान जेह्ड़े नारायण हे। हुन ब्याह तुसें बड़े सैल तरीके कन्नै दिक्खना ते ब्याह दे बाद च खाने आह्ले स्टाल होंदे। ब्याह इत्थै दिक्खना ते स्टाल उद्धर खाने तुसें। तो हुन पैह्ले ब्याह दिक्खना सैल भगवान दा, भगवान गी कोई सगन पाएओ जे थुआड़े कोल होग। ते आओ पैह्ले इक भजन गाने आं, फिर ओह्दे बाद च। दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां, कदे आ साडे बेह्ड़े। दिल देआ मैह्रमा, साइयां, कदे आ वड़ बेह्ड़े, ओ आ वड़ बेह्ड़े। असां लिख लिख ओ, पैह्ले भाई सूचना सुनी लैओ, फिर सनाने आं। अच्छा, बोली जाओ। अज्ज दा सुन लैओ जेह्ड़ा कार्यक्रम ऐ दानी बंदे दा। अज्ज दा जेह्ड़ा चाह् पकौड़े दा सवेरे लंगर होया, ओह् साढ़े सर्वजीत सिंह और कमलजीत सिंह दी तरफा अज्ज चाह् पकौड़े दा सवेरे लंगर होया। उं'दे नां दी इक ताड़ी मारी ओड़ो। हून अज्ज दा जेह्ड़ा लंगर ऐ, ओह् साढ़े मनीष जरियाल, सन ऑफ श्री रजिंदर सिंह कल्लोआल। अज्ज दा जेह्ड़ा हून लंगर ऐ, ओह् साढ़ी एह् जेह्ड़ी मीना देवी ऐ, एह्दे मायके आह्लें दा लंगर ऐ, उं'दे नां दी ताड़ी मारो। लक्ष्मी देवी पारल 500 रपेआ उ'नें दान कीता। अंशु चौधरी 1100 रपेआ, तुस ताड़ियां मारदे जाओ बस। गुप्त दान 200 रपेआ। रीना रुंबन नालिया ओह्दा 200 रपेआ उ'नें बी दान कीता। अमन शर्मा जम्मू 500 रपेआ उ'नें दान कीता। गुप्त दान जेह्ड़ा ओह् 1000 रपेआ, सुरिंदर सिंह 500 रपेआ, जेह्ड़ा अज्ज दा दान ऐ। सर्वजीत सिंह 1100 रपेआ उ'नें दान कीता। संदीप ने 1000 रपेआ दान कीता। गुप्त दान 200 रपेआ, गुप्त दान 500 रपेआ। रिंकू घटोच 51 उ'नें दान कीता, उं'दे नां दी ताड़ी मारो। गुप्त दान 1000 रपेआ। सोफू बसंतपुर 500 रपेआ उ'नें दान कीता। गुप्त दान 1100 रपेआ। हेमलता 1100 रपेआ। इ'नें दानी बंदे दी सूची ऐ, इं'दे नां दी इक खु'ल्लियै ताड़ी मारो सारें दे नां दी। हून भगवान दा ब्याह होना, तुसें धूमधाम कन्नै भगवान दा ब्याह दिक्खना। पंडित जी ब्याह करवाङन। हां। दिल देआ मैह्रमा, दिल देआ, हां भाई, इस बच्चे दा अज्ज लंगर ऐ, तो सारी संगत लेई जेह्ड़ा ठौकरें गी अज्ज भगवान दे ब्याह दा लंगर, अज्ज भगवान दे ब्याह दा भोग लग्गना ऐ। कल एह् जग मुक्की जाना ऐ, तो हून लंगर दे बाद एह् ब्राह्मणें साधुएं गी मत्था टेका दे न, दक्षिणा जेह्ड़ी में सनाई ही राजे बलि दी दक्षिणा। तो आओ, कन्नै कन्नै तुस भजन गांदे जाओ। दुनिया दे लेई नच्चेआ बथेरा, दुनिया दे लेई नच्चेआ बथेरा, फिर भी ना कोई बनेआ मेरा, फिर भी ना कोई बनेआ मेरा। की करना, की करना, की करना ए संसार, अज्ज मैनू नच्च लैन दे। अज्ज मैनू नच्च लैन दे। पैरां दे विच घुंघरू बन के, पैरां दे विच घुंघरू बन के, अपने श्याम दी। बहाने देना, अज्ज मैनू नच लैन दे। सतगुरु ने रस्ता दिखाया, सतगुरु ने रस्ता दिखाया, बांके बिहारी से मुझको मिलाया, बांके बिहारी से मुझको मिलाया। ऐसे सतगुरु ते, ऐसे सतगुरु ते, ऐसे सतगुरु ते मैं बलिहार, अज्ज मैनू नच लैन दे। अज्ज मैनू नच लैन दे। हरि ओम। जजमान अग्गें आई जाओ भगवान दा पूजन करने वास्ते। जजमान जी अग्गें आई जाओ, पैह्ले भगवान दा ते रुक्मणी दा पूजन होना। चलो पंडित जी बोलो मंत्र, पैह्ले मंत्रें दे कन्नै ब्याह होई लैन देओ, फिर नच्चेओ बाद च। जय श्री राम। भगवान दा पूजन करने लेई अग्गें आई जाओ। ओम श्रीमन्नारायणाय नमः। मैं ठीक है, तुस अग्गें उत्थै होइयै गड़बा लेई लैओ। पैह्ले चरणें आह्ली साइड जल दा सिंचन करना। करवाई लो, करवाई लो पैह्ले। श्रीमन्नारायणाय नमः। पादपाद्यं हस्तयो अर्घ्यं मुखे आचमनीयं सर्वांगेषु स्नानीयं समर्पयामि। ॐ एतावानस्य महिमातो जायाश्च पूरुकः। पादोऽस्य विश्वा भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि। त्रिपादूर्ध्व उदित्पुरुषः पादोऽस्येह भवत्पुनः। ततो विक्रम विक्रामत्स शनानशने अभि। ततो विराडजायत विराजो अधिपूरुषः स जातो अत्यर्चत पश्चात् भूमिमथो पुरः। पाद्यम् अर्घ्यम् आचमनीयं स्नानीयं समर्पयामि। ॐ त्वं गन्धर्वाय गणस्त्वमिन्द्रस्त्वं बृहस्पतिः त्वमोषधे सोमो राजा विद्वान् चक्षमादमुच्यत। ॐ अक्षन्नमीवदन्तः प्रिय अदोषत अस्तोषत सभानवो विप्रा नमिष्ठयामति यो यान् विन्द्रते हरि। अक्षतानि समर्पयामि, पुष्पं च पुष्पमालां। हून देओ, फुल्ल माला देओ। हां, खड़े होई जाना। ॐ माल्याधीनं सुगन्धेन माल्याधीनं विप्रभो मयारतानि पुष्पाणि पूजार्थं प्रतिगृह्यताम्। पुआई नी। ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनूभिर्व्यशेमहि यदायुः। बैठी जाना अपने अपने स्थान पर। ॐ नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवादमं कृष्णाय वासुदेवाय देवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। हून जिन्न जिन्न बी भगवान गी जां रुक्मणी देवी गी सगन पाना, ओह् पाओ, रुक्मणी मैया गी। भगवान दा रुक्मणी लक्ष्मी दा अवतार ऐ और भगवान साक्षात नारायण दे अवतार न। मिलनी बी होई वसुदेव दी और राजे भीष्मक दी। रुक्मणी दे पिता कौन हन? राजा भीष्मक। ते कृष्ण दे पिता वसुदेव। बोलो लक्ष्मी नारायण भगवान जय। कुद्धर गेआ? हून थोड़ा जेहा तुस ब्याह च नच्ची लैओ, ओह्दे बाद फिर आरती करने आं। आरती दे बाद फिर तुस बरात आह्ली रुट्टी खाई लैओ। कल एह् जग मुक्की जाना, कल लास्ट दिन ऐ। बाकी भगवान दे ब्याहें दी कथा कल सनागे। भगवान दे ब्याह 16,108 होए हे। ते जान दे लई। जिस दी राह ते जावन दे। ਨੀ ਮੈਂ ਨੱਚਣਾ, ਨੀ ਮੈਂ ਨੱਚਣਾ, ਨੀ ਮੈਂ ਨੱਚਣਾ ਮੋਹਨ ਦੇ ਨਾਲ, ਅੱਜ ਮੈਨੂੰ ਨੱਚ ਲੈਣ ਦੇ। ਮੋਹਨ ਦੇ ਨਾਲ, ਅੱਜ ਮੈਨੂੰ ਨੱਚ ਲੈਣ ਦੇ। ਨੱਚ